पांडे ठाकुर नहीं है ईरान के बरंग बाजू त आरा सिवान के। पांडे ठाकुर नहीं है ईरान के बरंग बाजू त आरा सिवान के। हमके न केहू के डर बा लभर राजभर बा मोरिया रे राजभर बा लभर राजभर बा यार राजभर बा। पांडे ठाकुर नहीं है ईरान के बरंग बाजू त आरा सिवान के। पांडे ठाकुर नहीं है ईरान के बरंग बाजू त आरा सिवान के। हमके न केहू के डर बा लभर राजभर बा मोरिया रे राजभर बा लभर राजभर बा मोरिया रे राजभर बा। नाम से करे कांपेला हरदम पुलिस औरी थाना हो। खून खराबा कइल ओकर काम बाटे रोजाना हो। नाम से करे कांपेला हरदम पुलिस औरी थाना हो। खून खराबा कइल ओकर काम बाटे रोजाना हो। सीना उतान चले पिस्टल खोस के करे न काम कोनो समझ सोच के। सीना उतान चले पिस्टल खोस के करे न काम कोनो समझ सोच के। जाने ला सब मन बड़ लभर राजभर मोरिया रे राजभर लभर राजभर मोरिया रे राजभर। जान से ज्यादा चाहिए ओके असाई हरदम चाहबो। देखी के हमके जरिए केतनो सोनू औरी साहेब। जान से ज्यादा चाहिए ओके असाई हरदम चाहबो। देखी के हमके जरिए केतनो सोनू औरी साहेब। मुकेश सतेंद्र के चले न जोर हो जेने घूमेला ओने मचेला शोर हो। मुकेश सतेंद्र के चले न जोर हो जेने घूमेला ओने मचेला शोर हो। जिला गाजीपुर घर लभर राजभर मोरिया रे राजभर लभर राजभर मोरिया रे राजभर। पांडे ठाकुर नहीं है